Receive Yadav Music present. Presented by Lovely Films Production. अमित पटेल की आवाज में राजा साड़ी बाला सरले चोली बावे फरले बाजोबन पठोर उमरले कबतिया बताई इहे बा सच्चाई सपनावा पानी बा फेरले सड़िया बाल सरले चोलिया बाटे फरले कहला बिशनपुरा बाजार मिक्स बाय इमाम बाबू। दर्द जानी कोयले बछेड़ खानी सुनी ना बलम दर्द जानी करे छेड़ खानी
www.sivyada.com